जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी सुबह के 11 बजत हे, अब 12 बजे मतलब सुबह नइ कहि सकन, दोपहर हो गे हे कहि देवा। त अभी 11 बजने वाला हेवय अउ पापा खा पी के स्कूल चल दिए हे अउ मैं बनात हव अउ सब्जी। त पहले नहीं, ये 11 बजने वाला हे, त दिखात हव मैं का का सब्जी बनात हव तेला आप मन ला बैक कैमरा से। त सुबह के बना डारे हव एदे खेड़हा के सब्जी, खेड़हा अउ मुरई के खट्टा मा। अब एती भात भी बन गे हे दे। अउ बनात हव मैं हा एती बर आलू बनात हव मसाला वाले तुहर मामा बर, काहे कि मैं अउ तुहर मामा दोनों झन नइ खान खेड़हा सब्जी, एखर बर त मैं बनात हव एती आलू बनात हव मसाला वाले। अउ अपन बर बनाहूँ मसूर के सब्जी। ए मसूर ए ला उबाल लिए हव, त मैं अपन बर बनाहूँ मसूर के सब्जी, तुहर मामा बर आलू के सब्जी। त मैं अभी अपन एदे सब सामान काट वाट डरे हव। त चला पहले एखर मसाला ला अच्छा से भून लेथन। त एती संगवारी तुहर मामा के सब्जी बन गे हे, अउ वो खात भी हे, एती चिंटू वो खात हे ओकर संग। क्या खा रहा है? ए सब करा पुर जाथे लड्डू गोपाल, है ना लड्डू गोपाल? पहली पापा करा, अब तुहर मामा करा, फिर अम्मा, फिर मोर, फिर दीदी, सब करा थोड़ा थोड़ा। छोटा भीम नहीं है, जग्गू है, जग्गू। ये दे, जग्गू। भीम है ये, भीम। हाँ। बचाओ, बचाओ, मामा को बचाओ। जग्गू मार रहे हैं, मामा को बचाओ। अब एती मैं बनात हव अपन सब्जी ला। ए मोर हो गे हवे मसाला तैयार। अब मैं मसूर ला डाल देत हव। मोला इसने अच्छा लगथे। अब खट्टा म भी, अमचूर म भी बनाथन, लेकिन मैं हा एही म खाहूँ आज। त चिंटू अउ पापा एती बर खाथे खाना खेड़हा सब्जी म, खेड़हा अउ मुरई के सब्जी। त देखा चिंटू ला डुबा डुबा खेड़हा ल खाथे। अच्छा लग रहा है बेटा? एक ठो ला खा के वो फेंक दे। दे फेंक एक ठो ला। अच्छा लग रहा है? मुनगा अउ खेड़हा स्वाद से खाथे। अउ मैं घरियात हव कपड़ा मन ला, ये दे मेर के सब ला। ये संगवारी हो, मैं खाना वाना खा के उठ गे हव। तुहर मामी बनाए रहिस हे आलू के भुंजिया, वही खेड़हा सब्जी बने रहिस त मोर बर बनाए रहिस हे। भुजिया नहीं था वो। त काय वो हा दम आलू एक ही देवला। दम आलू है। अब मोर बर आलू एक भुंजिया, ये हा मसाला बनाए रहिस हे, हल्का रसहा टाइप। जैसे उबाल के नहीं बनाते, उसे भुजिया देख लेवा अभी अपनो बर वो का मसूर बनाए हे, वो आए के बाद, मसूर बने के बाद यह दे अपन काम धंधा में फेर लग गे हे, नहाए नहीं है अभी। अरे वो कपड़ा में सब वो पहिन पहिन के, पहिन पहिन के घुसेर दे रहे हैं ना, तो सब ला जमात हूँ, सब घड़ी करबे है ना, तो यह पूरा घड़ी कर ली, ओकर बाद फिर नहाई खाई फिर। चल ठीक है, लगे रहो। और नंगू पंगू आ गे हे, सब झन जग खाना खाथे, सब झन जग बैठ के। हाँ, आप मन कहिथा के मामा मामी आवा त मत खिलाए करा चिंटू के, लेकिन अभी वो छोटे हे अउ इहें रहिथे, त कैसे ओला रोकबो, हमन खात रहिबो त। हाँ, सही बात है। खिलाथन, मया कहिथे संगवारी ओला, जूठा खवाई नहीं कहे। हाँ, वो हमरे सामने बैठे रही त हमन खात रहिबो त ओला देखात थोड़े रहिबो, देखत रही चुपचाप। अच्छा वो नहीं लगे ना, ते खाली खिला देथन। त संगवारी हो, सब काम ह हो गे हवय अउ मैं आ गे हव अभी छत म। दीदी आही, दीदी अभी चिंटू ला तैयार करत हवय, हाथ मुँह ओखर धोइस, दूसरा कपड़ा चेंज करत ओखर, ओखर बाद फिर दीदी ह आही। अउ मैं आ गे हव चना लेके, मुर्रा चना वाले आ रिसे हवय, त मुर्रा लिसे, लड्डू लिसे अउ चना लिसे। त चना बस ला मैं लेके आए हव कटोरी म खाए बर, अउ बाकी सब नीचे म हवय। त अभी थोड़ा देर रुकहूँ मैं ह छत ऊपर, काबर कि सब काम हो गे, बस खाना बनाए के देरी हे। त अभी 4:30 होत हवय, फिर आधा एक घंटा बाद जाहाँ, फिर खाना बनाबो, खाना बनाए के तैयारी करबो। त चला अभी थोड़ा देर बैठ लेथन छत ऊपर, ओकर बाद फिर जाबो। त संगवारी हो, अभी आ गे हव मैं नीचे अउ खाना बनात हव। त मैं ह आज बनात हव, बैक कैमरा से दिखात हव का बनात हव। त मैं बनात हव टमाटर के पक्का। त टमाटर ला पहिली मैं काट लिए रहेंव, त आप मन ला नहीं देखा पाए हव, वीडियो नहीं बनाए हव। त देख, काट के ला भूंजत हव। अउ एमा पीसनी हव धनिया अउ लहसुन ला, फर धनिया अउ लहसुन ला पीस के ला रखे हव। संगवारी हो, डब्बा मन तो खाली हो गए हे, मिर्ची वाले भी, धनिया पाउडर अउ हल्दी वाले तीनों ह। अब तीनों मैं भर लेथव, जीरा भी ला भर दूँ, ओकर बाद फिर आप मन से मिलथव। त मैं चला अब भर लेथव सबला। ये धनिया पाउडर, सबला डाल दे। ये है मिर्ची पाउडर। अब बचिस हल्दी पाउडर। तीनों भरा गे ते। ते दे, एमा रखथव मैं ह सबला। एक पैकेट नमक ला निकाल लेथव। त ए मितानिन घर ले मेथी लाए रहेन, ओला सुखोए रहेन, त ए सूख गे हवय, तेला मैं ह ए डब्बा म भर के रखहूँ। तेल भर दिया अउ भर के ढक्कन भी लगा दिया। अब एला रख देथव टांग के। त ये संगवारी हो, सब्जी बन गे। ये दे टमाटर के फतका, अउ एती बर चावल चढ़ा दिए हव, साथ में पापा बर आटा भी सान के दे रख डले हव, ढक के दे, गरम गरम ओला बना के देहूँ। अउ एती बर मोर चावल भी धोवा गे हे। अउ एती बर खेलत हे नाना बली अउ चिंटू। का करी? भाग गे नाना बली, भाग गे। जाओ नाना बली, अपने घर जाओ। त नाना बली के स्कूल आ जाई करे लगे, है ना नाना बली? का का पढ़त लिखत हा? जेन नहीं तेन। जेन नहीं तेन। आ चिंटुआ पढ़त तुहर संग? आँखी, आँखी, लंबा लंबा आँखी। का बनावत हस? आँखी देखो। चिंटू के चेहरा। चिंटू। चिंटू, कार्टून चिंटू। ये दे चिंटू के मुंह बन गे, गोलो अंडा ओकर नाक, ये ओकर कान। देखो बाल। हाँ, ये रॉक स्टार बाल। या। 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 और चिंटू का पेट। ये पेट। और इसका हाथ। हाँ। चार ठो हाथ, उंगली चार ठो रही, तीन ठो। ए, अब चार ठो होइसे। एक ठो कर, तब तो पाँच ठो होई। हाँ। और कौन किधर किया? ये चिंटू का नाना बली तीन, और तो फिर चार ठो हाथ कर दिए, उंगली कर दिया। हाँ, पाँच ठो हुआ। और चिंटू का पैर। पेट तो बहुत, बहुत, बहुत ज्यादा निकल गया, हम क्या करेंगे? चिंटू का पेट निकल आ गया। और जूता पहना है चिंटू। हाँ, एक ठन पैर मोटा, एक ठन पैर पतला। ये दे चिंटू का बन गया चित्रा। ओ, दिखा तो। दिखा दे वाला। कैसा बना है? अच्छा। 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 ये दे। इच्छा, अच्छा कहिथे। TU। Chintu. Thank you बोलो भैया को, thank you भैया बोलो। Thank you भैया। ताली बजा। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। अपन मया दुलार इसने बनाए रखा संगवारी हो। त अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।